तकदीर भाग्य आरी नू रओ दिम, मल अम्बो। अन्नेम एका तरस अक्कुन ई करम अबोन गड़आ लगदस। आस बस्ती ता आलर गे नेकआ गे मगर करम डाड़ा सौंपआ लगदस और एका तरस करम डाड़ा इंजरआ लगदस। आ इंजरूस 3 साल लगातार आस गे गड़ना मनो, सेवा नन्ना पड़ारओ। 3 साल पूरा बाचस होले आस गे चौथा साल नू गेप नन्नम पड़ारओ, आस गड़आ पोलदस। मला होले अपमान मनो को करम ही और आसी तकदीर भाग किस्मत जो है अद कम मनो को। ईद हूँ पक्का हिके। छिटोरे मइय्याँ मने। तो नाम एरा लगदत करम ही ओन भौंरिन रअदत, इन्ना गा दुक्किम रअदत अन्नु हूँ। ई जो पलखंजा कैंडी इदन हमेशा बालका खिचड़ी ती डबना पड़ारई। एन्देर ना ईद पूजा नू अक्कुन रई, जैसे कुंवारी कुकेरिन हल्दी रंगा साड़ी कुर्ता लियस ती बलि चिआ लियस, अन्नेम ईद अक्कुन पूजा ही नामे ती रई। इदगे इदन तौलिया, हल्दी रंगचका तौलिया ती या साफी डबना पड़ारई। और इदन अख़तार आली अख़दत अन्नु हूँ बअनम पड़ारई। तो इदन करम ही तीसरा दिन नू उपास कुके ही तंगियो चकती चकती खंडार की खेता नू चिवड़ा ननर की बस्ती नू प्रसाद ही रूप नू इदन चिअना चिई। और इदन उपास कुकेर पोलनर मोखा एन्देर ना तंगदर मन्नर उपास तंगियो तम्बा ही दिम इदन मोखनर ओन्नर काहे कि तंग नत्ती मंदस। छिटोरे मइय्याँ मने। अन्ने ई जो बिल्ली लघरआ ली, ई बिल्ली भैंसी उज्जुना गे ईद डहरी एदआ गे बिल्ली लघरई। एकअम हूँ ख़क्खा रओ, आ बिल्ली धरोती कोथले नमा गे डहरी एथरओ, होले नाम आगे बढ़ते कोत। अन्ने जमार एड़पा नू धन दौलत अड्डो एड़ा, ओना मोखना जमा रअना चाहिए, ख़द्द ख़र्रा विशेष रअना चाहिए। नम्है दे 100 एकड़ जमीन रई, बड़ी बड़ी एड़पा रई, नम्है दे ओन्टे पोसगो मलिकर होले नम्है 100 एकड़ ही कोई मतलब मल मनो, नम्है लाख रुपया कोई मतलब दिम मल्ला, नम्है दे ओन्टे ख़द्द ख़र्रर मारओर होले। छिटोरे मइय्याँ मने। ईद रहचा करमा ही कहानी ही पहला भाग। अक्कुन करमा ही दूसरा भाग कहानी तिरकओत। छिटोरे मइय्याँ मने। तो एकअम भी पद्दा नू चाहे बस्ती नू, एकअम एड़पा नू सात झन कुक्को ख़द्दर रअनर, याने कि सात भाई समझारओत। ई सातो भाईर जैसे जैसे तैयार मनते कालनर, अयंग बंगालर गे फर्ज मनी कि का ईरिन जुड़ी पाती नन्ना। तो सातो भाईर जैसे जैसे तैयार मनते केरर, तंग्यो तम्बा ईरिन जुड़ी पाती नन्ते केरर। और नाम एरा लगदत और एरोत हूँ आगे चइल के कि एकअम भी एड़पा नू दुए भाई रअनर और दुई भाई ही दुयो देवरानी जेठानी रअनर। अन्नु हूँ या तो प्रेम ती अलग चूल्हा जलरई, या तो ओन दुई बात ऊँच नीच मनर की अलग चूल्हा जलरई। ईर गा सत सत भाई ही सत सत गुतनी, ईर ही मझी नू गा मन्ना दिम हिके। एका गा कोहाँ काम मल ननी बओर, मझली गा 8 बजे चुई, सझली गा आंगन गोबर मल ननी, और सन्नी सझली गा बर्तन गुट्ठी मल नोड़ी, ओर्मर ती सन्नी तनका की गा रोज मइके बुंगी, एन्ने मानी कत्था एन्ने, एन्ने मनते मनते ईर गे, सात भइर गे सात ठू एड़पा कमचर और तम्बासी ही सात जायदाद अबुन सात भाग नंजर। अब एड़पा हूँ बंचा, सब तम्बासी जायदाद अबुन भाग हूँ मंजा। अब सातो गोतनीर अलग-अलग चूल्हा जलाबआ गे शुरू नंजर। छिटोरी मइय्याँ मने। ईर एन्ने धनवान रहचर, रईस धनवान कि ओन साल बरसा मल मनो अन्नु हूँ राजी ता आलारिन नहड़ा चिअर की पोसआ ओना लेखे धनवान रहचर, रअनर और ईर जाति ही बनिया जात रहचर। आ मोका नू घोड़ो, गधा, आ मला चार चक्का, दू चक्का एन्दरा हूँ मल रहचा, सड़क रोड मल रहचा। ईर हर बनियार ही हेद्दे पाँच ठो, सात ठो घोड़ो, गधा उइया लगियर और ई घोड़ो गधा तिम ईर बजार हाट, नदी नाला, जंगल पहाड़ बओन पार ननर की ईर बजार हाट नना लगियर। आ समय नू 5 रुपया धरआ ती कालियर ख़ने पाँच ठो, सात ठो घोड़ो नू, गधा नू माल ओन्दरआ लियर। एन्ने नन्ते नन्ते बनियार जो है अनभनिया आगे बढ़रर केरर। छिटोरी मइय्याँ मने। तो ई सातो भईर बाचर कि नम्है हेद्दे एतेक एतेक जायदाद रई, अन्नु हूँ नाम दूसर देश कालर की कमाबओत ओन्दरओत होले बड़ा अच्छा मनो दने बअर की ईर मलंग देश खड़ू लोदआ केरर। खड़ू लोदना ही माने माल एत्तअना, अरगअना, 7 रोज माल अरगआ लियर, 7 रोज माल एत्तआ लियर, माने मजदूरी नना केरर। तो ईर मजदूरी नना गे केरर। ईर पता मल्ला असन 6 महीना नंजर का 3 महीना नंजर। अदी ख़ोख़ा नू कोहास बाचस, ए बाबूरो, नम्है सातो भईर ही ने अपन अपन किस्मत नू, भाग्य नू, तकदीर नू जो भी कमाबाचकत, अब अपन देश वापस किर्रोत। एन्देरना असन हूँ नम्है एड़पा पाली रई, परिवार रई, असन हूँ नम्है जायदाद रई, असन हूँ एरना रई, बाचर की ईर जमार अपन अपन सामान बओन हेंचर, भरचर, कमचर ती अपन अपन घोड़ो नू, गधा नू, अड्डो नू लच्चर ती अब बरआ लगनर। छिटोरी मइय्याँ मने। बरते बरते ईर ओन्टे पद्दा अंड़सियर। आ पद्दा ही कुछ दूरी नू बहुत कोहाँ बड़ा मन रई। तो आ बड़ा मन हेद्दे केरर, आ बारी 4 बजआ लिया नेखान, आ ख़ने गा घड़ी एन्दरा हूँ मल रहचा। ई आलय दिम गा इसन मन ख़ापा लिकम, अड्डो ख़ापा लिकम, गाय ख़ापा लिकम, ख़ने इदा कोप तरा ख़ापा लिकम, ख़ने बकली मैना सूता कले ख़ने गुचा, बीड़ी पुत्ता ली बआ लिकम, तोंदरा लिकम। अन्ने असन कोहास बाचस, ए बाबूरो, अक्कुन आगे पोल्लोत काला, इसन एते कोहाँ बड़ा मन रई, ई बड़ा मन एख़नुम नाम नम्है गधा घोड़ो अड्डोन जमन खुटोत, ओन अड्डा सामान बओन ननोत। इन्ना माख़ा बेरी इसानिम नमा गे बिताबअना रई, बाचस ती आनियास, छिटोरी मइय्याँ मने। तब बाचस कि नाम इसन जो भी बनओ, नाम ओना मोख़ा गे बाचस तहाँ आस असन बड़ा हेद्दे कुइन ढारचस, मने पूजा पाठ नंजस, कुइन ढारचस, अख़ने अदी ख़ोख़ा नू ने झुरी झिटका बेद्दालनर, ने ता मुन्द्रआलनर, ने चूल्हा चौका नंजर। एते बग्गे नंजर अदी ख़ोख़ा नू कोहास बाचस, बाबूरो नम्है देती ख़ील दाली, इसुंग बेग बालका जमा रई, ओन्टे चीज मल्ला बाचस आद चिच्ची। अख़ने गा एसन माचिस का एन्दरा पता दी मल्ला। एंगन गा अक्कुन हूँ माचिस एसन बनी बओर मेनोर पोल्लोन तेंगा अक्कुन हूँ माचिस आउन। तो ओर्मार ती सन्नीसिन बाचस, ए बाबू, इदा जो बस्ती एथरआली, ई बस्ती ती नीन चिच्ची ओन्द्रआ काला बाचस इसन कटी कत्थन धरके। आ बस्ती दिम रोहिदास पटना नवा नगर अइय्या ता राजस दिम रहचस, तीनों कुकरिन चुनचस ती। आसी ख़ेक्खा तिम ई करम ही शुरू मंजकी रई। जनम की भुलरआ। एन्देरगे अमख़ी उड़रा बआ लगदन एंगन और नन्ना अड्डा मेख़ालनर लाल माटी ढोढ़ा गाँव, हो सकता है मालकिरुन गुट्ठी होले नी मित्र समझार के बुझुरकी इसन एन्ने एन्ने बाजे। हाँ, काका। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। माल गुट्ठी किरुन होले इसन एन्ने एन्ने बाजे बाके। हाँ, हाँ। छिटा रे मइय्याँ मने। हाँ। तहाँ ना। हाँ। असन आ बाबूस केरस, हाँ। खेलन धरा और नी, धरा, धरा, धरा। हाँ, धरा, धरा। हाँ, एरा, एरा, एरा। हाँ, धरा। तहाँ ना। आस कालते कालते बस्ती केरस। हाँ। तो ओन्टे एड़पा ही चाली नू कोरचस। तहाँ करम सन, त्योहार सन उल्ला, ओना मोख़ा गे जो भी कमचका चार, अदिन ओना मोख़ा लगियार, आस गे चिच्ची नेआ गे हिम्मत मल लगिया, इन्द्रिम बओर चोर का ठोकोर चोर, हाँ। एन्ने बाचस ती, अस्ते कुरखा, अस्ते धीरे, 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 हाँ। बस्ती केरस, तो इदन नेम बस्ती तर उन्नेम गड्डर सेवा ननालनर, बस्ती तर एकला बारी बेचा लगियार, पद्दा गंडा तर ही बरना ही समय गेंडसा। हाँ। तहाँ असन नीस केरस, असन इज्जस, इज्जस ती एरते, एरते, एरते आस गे हूँ रिझ लगिया। हाँ। ख़ने आस हूँ बेचा गे कोरचस। हाँ। बेचते, बेचते ओन्टे डंडी पाड़ियास, पाड़ के संगे मिला। हाँ। इसन गा उल्ला ईरकन ख़ने अखड़न मलम सोलचकचका, उल्ला बरचकचका। नखरा छेला ले देवन बाना तारे कर्मा गड़ले मजा तो सन्नी भइस केरस, बेचते बेचते ईस हूँ चिच्ची ओन्द्रा भुलरस केरस। हाँ। ख़ने कोहास बाचस दूसरा नंबर सीन। हाँ। ए बाबू, सन्नीस केरस मल बरआदस, कला तो दियो भई, चिच्ची धरके ती बरके, हाँ। बाचस ती दूसरा नंबर सीन तैयास। हाँ। ईस हूँ कालते कालते अखड़ा हेद्देम केरस। हाँ। आ बारी हूँ, आ पद्दा तरा कुँट अरगर अंड़सा, तो ईस हूँ इज्जस, इज्जस ती एरालदस, एरते, एरते, ईस गे हूँ रिझ लग्गिया, ख़ने ईस हूँ बेचा कोरचस। बेचते, बेचते, ईस ओन्टे डंडी ओथरस। बला को खेरा सरू पतड़ा दिया बा। अरे रे। शक्ति बारी केरा मुन्दा बारी जीवराया यो कुरी कुरी मुन्दा। आले रे बाबा देते देसे मुन्दा। जय बाला रे राम। शक्ति बारी केरा मुन्दा बारी जीवरा जायो कुरी कुरी मुन्दा। रे बाबा देसे देसे मुन्दा। जय बाला रे राम। सिटुरे मिया मने। तो सन्नी भैंस गए हूँ, चिच्चुन रना गे दियो भाई मल मनालनर और मल हुनरालनर। ख़ने तीसरा भैंसिन बाचस, ए बाबू, दियो भाई केरकानर मल किर्रालनर। कला तो तीनों झन चिच्चुन रआ ती बरा, एन्देर ना माखा बढ़राली, ठंड बढ़राली, बाचस ती तीसरा नंबरसिन तैयास। हाँ। तो ईस हूँ कालते, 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 करम अड्डा नू अंड़सियास, आस हूँ इज्जस ती एरालदस, खुड़ियर एकला बेचा लगनर, हाँ। इज्ज ती एरते, एरते, एरते आस गे हूँ रिझ लग्गिया, ख़ने आस हूँ बेचा कोरचस, ओन दुई भौंरी बेचस का मला, आस हूँ ओन्टे डंडी ओथरस। हाँ। हाँ, हरदी रंगल कनिया करम करी डाड़रे, दियो पानी सोना लवा, करे दियो पानी रूपा लवा। हरदी वाला रे राम, हरदी रंगल कनिया करम करी डाड़रे, दियो पानी सोना लवा, करे दियो पानी रूपा लवा। हरदी वाला रे राम। ऐसे देले सोना, बसुरु देले रूपा, देवर देले टीका, सिंदूर सैया देले सबेरे से। नर रे देवर देले टीका, सिंदूर सैया देले सबेरे से। वाला रे राम। कैसी देले सोना, ससुर देले रूपा, देवर देले टीका, सिंदूर सैया देले सबेरे से। नर रे देवर देले टीका, सिंदूर सैया देले सबेरे से। छिटुरी मैया मने। तो तीनों भाईर हूँ चिच्चोंदरना नू अन्नी मनालनर मलम किर्रा लगनर। ख़ने चौथा नंबरसिन बाचस, ए बाबू, कला ने तीनों झन मल बरअनर बाचस। चौथा नंबरस कटिक हन्नी रहचस, रअदस वा, हाँ। झंकड़ा बरन, हाँ, हाँ। पूरी नक्कुन कौन तेन चमकोन बाचस ती, हाँ। आस केरस। हाँ, चमकोन। कालते, कालते, कालते आस हूँ करम अड्डा नू अंड़सियस। हाँ। इज्जस एरालदस, एरालदस। एन्दरान तंगड़ी बगरिन चमकोस, तान रिज्जी ती चमकारआलदस। हाँ, हाँ, हाँ। ताने, हाँ, आस हूँ पिसा बेसा गे शामिल मंजस केरस। हाँ, हाँ। तो आस हूँ बेचते, बेचते ओन्टे डंडी ओथरस। हाँ। हाँ, करमा का दिन रायो बसरे करी मैया कोना तुरुकुमा। रे करी मैया मना तुरुकुमा। रे वाला रे राम, करमा का दिन रायो बसरे करी मैया मना तुरुकुमा। चौथा नंबर सु चरियो भई मल किर्रालनर ख़ने पाँचवा नंबर सिन बाचस। हाँ। ए बाबू, कुछ चार भई मल किर्रालनर इसन जरूर कुछ ना कुछ कारण मना सकी। एन्देरना नाम हूँ पुना आलत, पुना अड्डा हो सकत है पद्दियर ईरिन चोर चपाटी बअनर ती, ओक्ताचर ती मेना खोजलनर का एकासे बाचस कला तो चरियो झरिन एरके और नीम तीनों चरियो झन पाँचों झन बरके बाचस ती ई पाँचवा सिन तैयास। हाँ। तहाँ इसुन कालते कालते, हाँ, आ बखड़ा हेद्दे अंड़सियास, आ ख़ने पद्दा गंडा ता आलर अक्कुन बरअनर एकदम भीड़ मंजा केरा, खेल ढोल ओन्दोर ओन्दोर, झेंझ ओन्दोर ओन्दोर, ख़ने आ ख़ने पद्दा तर नाम हूँ कुमनी लोन रहचा गे बहला होअदत तो करम सन उल्ला नू उल्ला ओ जमार मेसगा नू कुमनीद रई, लोंडराद रई। और आ एंग्है समय नू मंडी पीसा गेच, अन बाँसी छीटी तुरियर ती बजार तुंदरा लिकम एम गा, इन्ना लजनू एन्देर एन्देर ती पीसनर। हाँ। आ ख़ने छीटी ती पीसा लिकम एम। हाँ, हाँ। तो छीटी गुट्ठिन हूँ मेसगा गुट्ठिन लचकानर, तहाँ आस ओन्टे कोहाम कुमनी बओन ओथरा सैया, आ ख़ने कबसी चाँख़ा लिकम, कबसी खंडरी, अदिन मेढ़चास, तहाँ छीटिन ओथरास, अदी या हूँ एप लगा बाचास, ती केरास, हनी करम हेद्दे। हाँ। ते खेला नसनर ख़ने आस कुमनी अबोन नसदस। हाँ। और झेंझ नसनर ख़ने झेंझ अबोन तंग्है कोहानी छीटी अबोन नसदस। आरी गा झेंझ सड्डा ख़ाल एंग्है दिम सड्डा लिबदस ती उचकर उचकर नलादस आस। हाँ। लगदी छीटी। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तहाँ आस ओन्टे डंडी ओथरस बेचते बेचते। हाँ। तो रहा। करम करम बादी ओ करम निंग्है परता नू रआ। करम निंग्है परता नू रआ। करम करम बादी ओ करम निंग्है परता नू रआ। करम निंग्है परता नू रआ। तो अब कोहाँस जो है ना, एरा एरा आसी ख़न्न कुकुडरा काली ख़ने मझिलासिन बाचस, ए बाबू, पूरा 12 घंटा मंजा केरा, अक्कुन बीड़ी अरगना ही लाली मा छायचा केरा, कला तो ई पाँचो झारिन नीन बेद्दा ओन्दरआ, और हेना कमना लदना और खेदना रई, बाचस ती मझिलासिन तैयास, इसी काना ही पहले पद्दा गंडा ता बरचका आलर हूँ और बस्ती तार हूँ पुना पुना साड़ी, पुना पुना धोती, पुना पगरी और कुकेर गुट्ठी जमा स्नो पाउडर नंजर ती पैरी ता हुरा नलना बओन अब नला गे सुरु नंजकर रअनर। ईस केरास, इज्जास, एरादस, एरादस, ईस गे हूँ रिझ लग्गिया, ख़ने आ कपसी खंडरीन, ईस हूँ पगड़ी हेंचस, तहाँ ईस हूँ बेचा कोरचस, कोरचस तहाँ ईस ओन्टे डंडी ओथरस। गोला रे बरेदा। मला कोला देके जाला रे गोला रे बरेदा मला कोला देके जाला। थोड़ा पीछे, पीछे। अम्बो था का? फिर रोज जुनू? हाँ। फिरू से बरेदा मला कोला देके जाला रे फिरू से बरेदा मला कोला देके जाला। छिटो रे मइय्याँ मने। तब कोहाँ जो है छे बैरी मइय्याँ नाराज मंजस केरस, हाँ। गुस्सा मंजस केरस। हाँ। तहाँ तंग्है सामान अबोन अड्डा मड़ा बाचस ओथरस ती, और तंग्है घोड़ोन गधान अड्डोन ओन अड्डा खुटचस। तहाँ ईस तंगड़ी बगरिन लउन पसुन बाचस ती बाँस सोट्टन धरचस ती। अब का लगदस, कालते, कालते, कालते ईस अंड़सियस। तो आ बारी पैरी ता नाच अबोन पूरा आलर करम ही ओन भौंरी एन्ने नलालनर, एन्ने झुमरालनर की बझरका ओड़ा लेखे। तब इज्जस ती, ईरियस ती, बआ लगदस। ई खोप्पा नू एन्देर शक्ति रई, एन्देर भक्ति रई, एन्देर रहस्य रई, इदी एन्देर विशेषताएँ रई, जो कि ई खोप्पा ही ओन भौंरी आलर झुमा लगनर। एन्ने खोप्पा गा अबड़ा नू रई, अबड़ा नू एन्देर मल झुमनर, एन्देर मल नलनर तोकनर बाचस। ई खोप्पा मला होले एम्है बहिर जमर किर्रोर दने, ई खोप्पा दिम ईरिन माखा गोट्टा मुहचा ती उइकी रई, बाचस ती तंगड़ी बगरिन एन्दरान पादला ओसका पासोस, करम आबो निंजनु, आ बाँस सोट्टा ती एन्ने लवादस, एन्ने लवादस, अंग भंग नंजा चिच्चस। छिटो रे मइय्याँ मने। तो बिज्जिया बीड़र गा लेखने नाम एकासे पूजा पाठ नंदत ही चढ़दत अन्ने आ लौचका भंगचका डाड़ा गुट्ठिन, अथा गुट्ठिन, बस्ती तर पेत्तर जुमा बाचर तहाँ पूजा पाठ नंजर तहाँ दिन गंगा नू विसर्जन नंजर चिच्चर, डुबावा चिच्चर। छिटो रे मइय्याँ मने। तब ईर सातो के सातो भई अस्ते केका बड़ा मन देखुटचका चर असन बरआलनर। बरचर, बरचर, बरते, बरते, बड़ा मन अंड़सियर। एरानर गा छे भैर ही पूरा का पूरा सामान असानिम रई, और आर ही घोड़ो गधा अड्डो जमा असानिम रई, और ओर्मर ती कोहाँसी ना तो सामान रई, ना घोड़ो गधा अड्डो रई, ओन्टा हूँ मल्लास ही। अब करमा जो है इसानिम आसिन अम्बा गे शुरू नंजचा, नीकिम इसानिम नामिम हूँ बअदत, इन्द्रिम घटना मने की इन्द्रिम हन्नी नुकसान गुट्ठी मने की ख़ने करम फाटिस, मोर करम फाटिस गुट्ठी बअदत ना, बिल्कुल सही के। आसी जनम करम किस्मत भाग्य तकदीर असानिम एकदम खतम मंजा केरा, करम मा दिम अम्बिया चिच्चा एकदम। तो बाकी छे भैर अपन अपन सामान अबोन हेचार, कमचार, लच्चार ती आब अस्तेक बरआ लगनर। छिटो रे मइय्याँ मने। तहाँ बरते बरते लोहाड़ी मनाली, आ बारी असानिम लोहाड़ी मंजा, आ बारी असन ओन्टे बहुत बड़ा सरकारी डैम रई, असन अड्डो एड़ा गे का अड्डो घोड़ो गधा गे कुद्दा नुंगा गे चारा पानी गे अम्म ओन्ना गुट्ठी जमा गे मनाली ख़ने अड्डा रई ख़ने मझिलास असन बाचस, कोहाँस मल्ला बाचस के मझिलास बाचस, बबुरो भईरो बाचस, जब से नाम मलंग देश ती बरआलदत, नमा गे सन हूँ ओना मोख़ा गे नसीब मल मंजा। इन्ना गा बीड़ी जैसे पुतते पुतते नाम अंड़सोत, जे इसन अड्डो गे, घोड़ो गे, गधा गे, कुद्दा नुंगा गे, ओना मोख़ा गे अम्म इटरी अति गे नाम हूँ एमोत ख़जरोत, मंडी उठी खटोत, ओनोत मोख़ोत ती कओत, बाचर तहाँ जमा भइर जो है, मंडी अमख़ी गुट्ठी ननालनर, जैसे बनाले अन्नेम एमसर ख़जरर, तहाँ मंडी गुट्ठी तैयार मंजा ख़ने, सातो भइर गे मंडी ओथरर, देन्नेम उक्कादो तेन्नेम बरना उक्कियर। तब जमर ओना गे शुरू नंजर, ओर्मर ती कोहाँस ओना गे जैसे तंग्है थाली मंडी नू ख़ेक्खन मड़ा बाचस, अन्नेम आसी मंडी ता थाली ता मंडी जो है, अशुद्ध रूप नू बदलरा केरा, पूरा मंडी पोचगो मंजा केरा। और अम्मु नून बाचस ती गिलास अगुन एसरस ख़ने अम्मु पूरा ख़ेस मंजा केरा, रकत मंजा केरा। आ मंडी एकदम सही मंडी हिके, कोई गलत मल्ला। नन्ना भइस अगर नतगोस तो ओनोस दने मला, एकदम सही मंडी, कोई हन्नी मल्ला अन्नु। लेकिन आसी भाग्य नू, तकदीर नू, किस्मत नू, आदिम एकले एथरआ लगी। छिटोरी मइय्याँ मने। तहाँ छे भइर जमर ओंडर मोक्खर अदी ख़ोख़ा नू फिर से अपन अपन सामान अबोन घोड़ो नू, गधा नू, अड्डो नू लच्चर ती कालनर, कालते, कालते, कालते जैसे बीड़ी पुत्ताली, अन्नेम अंड़सियर, एरानर गा छे भइर ही एड़पा पाली जमा नू अन धन अड्डो एड़ा ओना मोख़ना एड़पा पाली मजबूत रई, भरपूर रई। और कोहाँसी एड़पा नू ना गे रआ गे अड्डा रई, ना एड़पा पाली रई, ना रई दोन मुट्ठी चावल मल्ला, ओन टिप्पा सिंदूर का, हन्नी, इसुंग बेक मल्ला, और जमर बेगर किचरी करिया ही ख़ेख़ेल नू कहरार अलनर, जमर बीमारी पड़ा खतरका रअनर। ओन्टे एन्दरा हूँ मल्ला रई एड़पा नू। छिटोरी मइय्याँ मने। बिज्जिया ख़ने छे भइर कोहाँस हेद्दे केरर ती कोहाँसिन बाचर, भाई नीन गा करम मा बोन लौचकय, भंगचकय, अंग भंग नंजकेचकय ख़ने निंग्है परिवार एन्ने दुख तकलीफ मनालनर, झेलआ लगनर। नीन करम ही पूजा से संबंधित सामान अबोन धरआ ती कला। एसन लौचकय, भंगचकय असन और अर्जी बिनती ननके माफ नेके बाचर ती आसिन आनियर ख़ने ई कोहाँस छे झरी कत्था बोन मेंजास, तहाँ ईस अपन करमा ही पूजा से संबंधित सामान अबोन धरचस ती। अब रोहिदास पटना नवा नगर एसन लौचस भंगचस असन कालदस। कालते, कालते, कालते असन अंड़सियस। अदी ख़ोख़ा नू अस्ता बुजुर्ग आलारिन बाचस कि सगा बंधुरो, एंग्है ती जाने अनजान नू गलती मंजकी रई। एंग्है एड़पा नू बहुत तकलीफ मनाली, ओन्ना नू, मोख़ना नू, रअना नू, बसना नू, जमा नू दुख तकलीफ मनालदम। जो एन करम मा हेद्दे अर्जी बिनती नना गे बरआदन, हन्नी माफ नेआ गे बरआलदन, एंग्है ती जाने अनजान नू गलती मंजकी रई बाचस ख़ने अस्ता बुजुर्ग आलर बाचर, निंग्है अर्जी बिनती नन्ना, माफ नेअना बहुत गेच्छा रई। नीन करम मा हेद्दे अंड़सना निंगा बहुत कठिन हिके, तकलीफ हिके, असंभव हिके। एन्देरगे करम मा जो है, 16 समुद्र 32 धारा किरिम बिचिया, असन निंगा काना मुश्किल हिके, असंभव हिके, अंड़सा पोलदय नीन बाचर ती आनियर। छिटोरी मइय्याँ मने। तब आखिर एन करम मा ही खोज नू उरकादन बाचस ती अस्ते किम, हाय करम, हाय करम बाते बाते ई 16 समुद्र 32 धारा गे का लगदस। कालते कालते डहरे नू ओन्टे मासी टोंका ख़क्खरा, आ मासी इतना खंजका गदा बहुत बढ़िया। अदिन अति कुल अता कुल कीड़ा आस जो है ना मासिन चोक्खास ती पलक एरादस गा पूरा मासी नू पोचगो, केलम पोचगो, बिहनी ओन्टे हूँ मल्ला। एकदन पड़कादस अइय्या पोचगो दिम पोचगो। असगे मासी हूँ मोख़ा गे नसीब मल मंजा। और आगे बढ़ते केरस, बढ़ते केरस, तहाँ ओन्टे बड़ा मन बस पंजका डुम्बारी लेखे लेखे कोहाँ कोहाँ, और ख़ेख़ेल तिम एसरा एसरा चोख़ालदस अदिन हूँ पला केरादस गा, अइय्या हूँ पोचगो केला निंदिका ना मोख़ा गे बनआली ना कुछ मला बनआली। तो असन हूँ बड़ा मोख़ना गे हूँ असगे नसीब मल मंजा। और आगे बढ़ते बढ़ते ओन्टे गंगा बेर बअनर, आद गंगा बेर, आद पंजकी रई, असन हूँ केरस ती गंगा बेर आबोन, पान आबोन, चोख़ास ती पला किरियस गा, अइय्या हूँ पोचगो केला निंदिका, आ पान गंगा बेर हूँ मोख़ा गे असगे नसीब मल मंजा। ईस आगे बढ़ते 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 अखा खोल जंगल अंड़सियस। डिप्पा नू बीड़ी पुत्ताली ख़ने गड्डी नू चूतालदस, गड्डी नू बीड़ी पुत्ताली ख़ने डिप्पा नू चूता लगदस। काँचा बाँस कचकिच करे, सूखा बाँस ठाय करे, कोरकोट पताय ढाय करे, तो बूढ़ा भालू हाय करे, एन्ने जंगल नू का लगदस। कालते कालते जंगल मझी नू ओन्टे पच्चो छोटे गुना झोपड़ी नू रई, असन केरस ती चिच्ची चिने बाचस। ख़ने पच्चो बाचा चिच्ची मल्ला बाचा, जबकि मंडिन पीसाली और चूल्हा ती ची मंडिन मल एत्तचकी रई, लेकिन चिच्ची मल्ला बाचा, आ चिच्ची हूँ असगे नसीब मल मंजा। अस्ते कौर और हाय करम, हाय करम बाते बाते आगे बढ़रस। आगे बढ़रस ओन्टे बस्ती कोरचस, आ बस्ती नू का लगदस ख़ने तीन झन ख़दियोर, ए बाबू क्या कालदय बाचर, ख़ने ईस बाचस, एंग्है एड़पा नू दुख तकलीफ मंजकी रई, एंग्है ती गलती मंजकी रई ख़ने, एन एंग्है एसन माफ नेआ कालदन असन एन का लगदन बाचस ती, ख़ने ईर एन्देर बअनर, ए बाबू, एम्है दुख तकलीफ बारी हूँ मेनके नी बरके, एन्देर एन्देर जड़ी बूटी लग्गी, लग्गो, मेनके ती बरके, बाचर ख़ने, हाँ गा बाचिच्चस, लेकिन निम्है एन्देर एन्देर दुख रई अदिन तेंगोर होले जुनू बाचस, ख़ने आर बाचर, ओरतो ही नू कंडो लटकी रई, और ओरतो ही नू सील, 50 किलो ही सील लोढ़ा छाती नू लटकी रई, और ओरतो ही मेद नू बहना मुसर लटकी रई, बाचर ती आनियर, ख़ने हाँ बाचस ती अस्ती का और तो हाँ, आगे बढ़रस, कालते, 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 ओन अड्डा गयार महाराज जो है बथान ओक्तास काचस, असन अंड़सियस, तहाँ महाराजिन बाचस, भई राम, एंगा नीन दही चहे मही ओन्ता मोख़ता, एन बहुत कीड़ा सरआलदन, बाचस ती आनियस, ख़ने महाराज बाचस तंग्है मने नू, ई टोंका नू, बथान नू गा दही मही ख़क्खरना मुश्किल हिके, लेकिन एन दूधी निंगन अवश्य ओन्तओन, बाचस ती तंग्है जो बर्तन रई अदिन धरचस ती तंग्है 8 किलो, 10 किलो ची ओन्टे ओन्टे गाय आ दूधी पीना गे केरस। ख़ने आ गाय तंग्है मालिकसिन हूँ हिड़किरा मल चिआली, लथाली, कुस्सा लगी, असगे असन दूधी हूँ नसीब मल मंजा। अस्ते कौर हाय करम, हाय करम बाते बाते 16 समुद्र 32 धारा गे कालदस। कालते कालते 32 धारा अंड़सियस, एरादस गा पूरा 32 ठू धारा लबालब निंदकी रई, ओन्टे ओन्टे खाड़, ओन्टे ओन्टे धारा 1-1 किलोमीटर ही अड्डा नू निंदकी रई, जबकि 32 किलोमीटर एतेक और नम्है पत्थलगाँव अतेक चौड़ा नू निंदकी रई अम्मू। आ ख़ने डोंग आना एन्दरा हूँ मल रहचा, आस एकासे केट्टियस अदिन तान अख़ोर। एकम एसे केट्टियस। अदी ख़ोख़ा नू ईस 16 समुद्र कालदस। कालते कालते 16 समुद्र अंड़सियस। समुद्र ही धरे नू करमा जो है एकदम हरा भरा दहदहरआ लगी। ईरियस ती अयाम खुश मनालदस, एन अब करम अबुन ख़ेक्कन बाचस तहाँ तंग्है पूजा से संबंधित सामान अबुन अम्मु धरी नू मड़ा बाचस, ता खेडमोली खतरुन ती माफ नेओन बाचस ती का लगदस। ख़ने करम आबो बाचा, इजा मूर्ख बेईमान, अउलग एंगन लौसकय, भंगसकय, अंग भंग नंजकय, अक्कुन नीन माफ नेआ गे बरआलदय, माफ नेने कोई जरूरत मल्ला, नीन बोंगा हटाओ, बाचा ती आसिन तई अन्ने बाचा ख़ने, अन्नु हूँ, एन आगे अदिगिम बरचकादन बाचस ती, और करम हेद्दे हाड़ी हाड़ी कादस ख़ने, करम माँ जो है, और आगे बढ़ते कई, बढ़ते कई, कालते कालते, आसी चुंदी मुलखना गुट्ठी धरा चीरी आसी श्री लेकिन एसरा मल चिच्चा, धरा मल चिच्चा। अम्मु तुरखास ती चींख़ा लगदस। करम माँ जो है, धीरे, धीरे, धीरे अथाह समुद्र मझी नू केरा ती इज्जिच्चा, असन हरा भरा दह दहरआ लगी। छिटोरी मइय्याँ मने। तब बआलदस, खेडमोली नू रहचा ख़ने गा एन अर्जी बिनती नना पोलकन, अक्कुन गा अथाह समुद्र मझी नू केरा ती इज्जिच्चा, असन काना मुश्किल हिके, असंभव हिके, कठिन हिके, एंगन गा अम्मु ता जानवर दिम खतम ननो चिओ बाचस तहाँ। अब अम्मु धरी नू उक्कियास ती करम माँ ही एन्ने पूजा ननालदस, एन्ने पूजा ननालदस, दुनिया ता ईर्ष्या, द्वेष भावना, जिते की लोभ लालच अबुन त्याग नंजिच्चस, सातो शरीर अबुन पूजा नू लीन मंजस केरस। आसी पूजा ती करम माँ जो है इतना खुश मंजा, इतना खुश मंजा, अथाह समुद्र मझी ती धीरे, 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 धीरे बरते, बरते आसी पूजा स्थल नू बरचा ती इज्जिच्चा। तब एरादस गा सामने इज्जकी रई। ख़ने आ बारिम खेडमोली खेड्डेन धरचस ती माफ नेआलदस। ए यो, ए यो, एंग्है ती जाने अनजान नू गलती मंजा यो। एन निंग्है जनमाचका ख़द्दन हिकदन, एंग्है गलती अबुन माफ नना यो, क्षमा नना यो। एन निंगदन हिकदन, एंग्है ई गलती अबुन नीन एकदम माफ ननाय। ख़द्दस, तंग्यो ही खुसगा नू हूँ दिसा पेसाब नंदा चिदस अस्तेक, तंग्यो खंडी ती मल हिबड़ी, जरूर नोड़ी मुझी, अन्नेम एंगन नोड़य मुझय, एंग्है हन्नी गलती अबुन माफ नना यो, बाचस। एंग्है एड़पा नू ओना मोख़ा गे एड़पा पाली, किचरी डोडो मेंदरा हूँ मल्ला, ओन मुट्ठी तीखिल दाली हूँ मल्ला, बहुत तकलीफ जमा ख़द्दर परिवार अबो, हनी दुख बीमार ती कहरार अनर ख़ेख़ेल नू बाचस ते आनियास छिटोरी मइय्याँ मने। तब करम माँ आबो बाचा, कला नीन डहरी गोट्टा ओन्ते मोख़ते कला निंग्है एड़पा नू हर चीज जमा चीज भरपूर रई बाचा, तहाँ बाचा, निंग्है एड़पा ही आजू बाजू नू एन रएन होले, बाचा, एन रएन होले माने करम मल रई होले, नीन रोज पुतबर केवल इदन्ने बत्ती जलाबआ की चिके, हू बत्ती एंग्है बहुत कोहाँ सेवा हिके, नीन इदन अमके भुलरआ, बाचा ती आनिया। आ बारी ईस और बाचस, ए यो, बरआ लकन ख़ने ओन्टे पद्दा नू, बस्ती नू, तीन झन ख़दियोर अपन अपन दुख अबोन ई बारे मेनके ती बरके ना बाचर ख़ने एन हव गा बाचकिन चिकन, अक्कुन आ डहरे नुम कोन, आ बस्ती नुम कोन होले मेनोर होले एन्दरा जुनू तेंगोन। ए यो, अरही दुख बीमारी बारे तेंगो चिओ होले बड़ा अच्छा मनो दने बाचस ती आनियास छिटोरी मइय्याँ मने। ख़ने आद बाचा, अरही एन्देर एन्देर दुखे रई बाचा ख़ने तिंगियास, ओरतो ही नू कंडो लटकी रई, ओरतो ही छाती नू 50 किलो ही सील लोढ़ा लटकी रई, ओरतो ही मेद नू बहना मुसर लटकी रई, बाचस ते आनियास ख़ने आर तंग्है ससुर भसुर आलर कीड़ा मुनका बिड़ना ती बरचर को एड़पा कोरचर, आ बारी कंडो नुक्कीचा, आद हूँ मल चोचा, और एकार ती हल्दी मसाला कसआ लगिया, आद हूँ कड़मा गुस्ते के किया तरा खिचड़ी बाने कुरकी चा, मइय्याँ तरा खुला बदन रहचा, और एका ती ख़ेस्से सुंजा लिया, आद हूँ पसीना पसीना ती कड़मा गुस्ते गा किया खिचड़ी ठीक, मइय्याँ खुला बदन रहचा। ईर कोरचार आबरी मान मर्यादा, इज्जत मर्जात मल उइयार, ख़ने ईर दुख तकलीफ ख़क्खलनर बाचा। और इन्ना ती ईर इज्जत मज्जत उइयोर होले कंडो हूँ खतरो, सील लोढ़ा हूँ एत्तो, बहना मुसर हूँ एत्तो, बाकिचके बाचा ती अस्तेक पिसा, आस पिसा खेडमोली खतरा ती, गोड़ पइयाँ मंजा ती, अब किर्रालदस, छिटोरी मइय्याँ मने। किर्रालदस ख़ने गा, आ 32 धारा, इन्द्रा हूँ मल्ला अम्मु, सोझे देन्नेम ख़इका नू मस्त पार मंजस केरस। पार मंजस केरस अदी ख़ोख़ा नू। गयर सद्यान सियास, अउला गा ओन्तरा बछरू गही ओनाली, ईस ओन्तरा चबारस, तंग्है कुल उड़ना गूटी ओन्डस अस्तेक, तहतेक और बरते, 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 बस्ती अंड़सियास, ख़ने अबड़ा तीनों ख़दियोर दिम बअनर, ओखो बाबू, एम्है दुख बीमारी बारी मेंजका एन्देर एन्देर जड़ी बूटी लग्गो, बाचर तेंगानियर, ख़ने ईस बाचस। नीम इकला निम्है ससुर भसुर आलर काम नंजर, कीड़ा मुन का बरचर एड़पा कोरचर आबरी, कंडो नुक्की चाद हूँ मल चोचकर केन्देर, और एकरती पट्टा नू हल्दी मसाला कसआ लगिया आद हूँ जमा खिचड़ी गुट्ठिन तिंगिया, तो आद हूँ इज्जत मर्जात मल उइया, और एकरती ख़ेस्से सुंजलिया आद हूँ कड़मा से लकिया खिचड़ी रहचा, मइय्याँ खुला बदन रहचा, अपन ससुर भसुर आलर इज्जत मर्जात मल उइयार, अरही ख़ने आर तकलीफ मनालनर, और अगर इज्जत मर्जात उइयोर होले, अरही जमा चीज खतरो एत्तो बाचर, ख़ने अबड़ा तीनों ख़दियोर बाचर, इन्ना ती एम ससुर भसुर आलर ही आगे नू कंघी बैठका हूँ मल बागरोम, और कुक्कु गुट्ठी नू छेतका मल उइयोम, अरही इज्जत मर्जात नू उइयोम, बाचर तेंगानियर, ख़ने आ कंडो हूँ इत्तिया, 50 किलो सील लोढ़ा हूँ इत्तिया, बहना मुसर हूँ इत्तिया, छिटोरी मइय्याँ मने। आ बरते बरते अउला जंगल अंड़सादस ख़ने गा, आ पच्चो अरगी अंड़सनुम पहले ती चिचिन धरचा ती इज्जकी रई। असन अंड़सियास अस्तेक फिर बरते बरते गंगा बेर हेद्दे अंड़सियास। गंगा बेर अबुन हूँ चोखा अस्ती पल्ला किरियस गइया, अउला पोसगो मल्ला ख़ने गंगा बेर अबुन हूँ मोक्खास। अस्तेक और बढ़ते बढ़ते बड़ा मन हेद्दे अंड़सियास। बड़ा मन अउला चोखा अस्ती पल्ला केरालदस गा। एन्ने बढ़िया आ रसगुल्ला फेल मनो को, जलेबी फेल मनो को, एन्ने बढ़िया रसरसा अदिन हूँ खूब मोक्खास, मोक्खास अदी ख़ोख़ा नू। और बरते बरते मासी टोंका अंड़सियास, मासी टोंका अंड़सियास ती गदा गुट्ठिन चोक्खास, या अउला पलकी असन गा या बिहनिक ला ठस ठसा, पोसगो ओन्टे एन्दरा हूँ मल्ला। छिटोरी मइय्याँ मने। तब बरते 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 एड़पा अंड़सियास। एरालदस गा पूरा एड़पा पाली हूँ मजबूत रई, ओन्ना मोखना भरपूर, अड्डो एड़ा जमा बने चैन से रई, नेका बीमारी एन्दरा हूँ मल्ला, ख़द्द ख़र्रर जो कहरर अलियर सोझे, अबड़ार जमार बढ़िया मंजर केरर। तहाले पुतबारी सातो भैर ही सातो गुतनीरिन जुमा बाचस। तहाँ बाचस कि नेला नीम सातो गुतनीर उपास ननके, करम आबोन ओन्द्रो ती नाम सेवा ननोत बाचस ती पुतबारी मानी चिच्चस। ता बिज्जिया ख़ने जमारीर, जैसे नाम इन्ना ओन्द्रकत, गड्डकत, और अक्कुन सेवा ननोत एन्ने मार हूँ करम डाड़न ओन्द्रर, तो अखड़ा नू गड्डर, चाहे चाली नू गड्डर, तब अक्कुन हो। तहाँ अक्कु ननी सेवा ननालनर, तब इसन। सत भया, सतो करम गाड़ा है, सतो।